मोर कना तो पाँच छह प्रकार के बोइर हवय। मिलत हे त ठीक हे, नहीं मिलही त वहू सब नंदा जाही। 400-500 रुपये किलो। देसी, विदेशी, गंगा बोइर, एप्पल बोइर। ये तो सहयोग कर देथे, लेकिन एकर सास एकर सहयोग नहीं करे। अब 2 साल बाद में हू खतम हो जाही, बोइरे नहीं मिलही। सीजी बॉक्स चैनल अगर सब्सक्राइब नहीं करे हा त कर लेवा, लेकिन सबले जरूरी बात, सब्सक्राइब करे के साथ साथ तुमन ला 10 रुपया प्रति महीना सीजी बॉक्स ला देना है, ताकि जेन हिसाब से तुमन चैनल देखना चाहत हा, हमर टीम बढ़े, हमर काम धाम बढ़े, तेकर सेती कम से कम महीना में 10 रुपया और अधिक से अधिक जतका तुम्हारी इच्छा, लेकिन हर महीना देना है भाई। जोहार। सबसे पहली तैं ये बताबे मोला, तोर में कै प्रकार के बोइर हवय? मोर कना तो पाँच छह प्रकार के बोइर हवय, देसी, विदेशी, गंगा बोइर, एप्पल बोइर, गाँव वाला बोइर, खट्टा, मीठा सब है। कतेक साल हो गए तोला ये बोइर बेचत? कई साल हो गए, मैं तो 50 साल हो गए मेरे बैठत। अब हर साल मैं बोइर बेचथौं, सीजन में बोइर बेचथौं, सीजन में रंगोली बेचथौं, सीजन में कपड़ा बेचथौं, जैसे सब सीजन आथे सब बेचथौं। त ये बोइर के सीजन में 50 साल से बोइर बेचत हस, त पहली बोइर के पेड़ रहे गाँव गाँव में, त तुमन खुद तोड़े ल जावा बीन के? किसान मन ला के देवाय, ओ घरी बहुत सस्ता रहे, 2 रुपया 3 रुपया किलो, 100 रुपया किलो। 70 में तो हम खुद खरीदत हवन। 70 रुपया किलो में खरीद के 100 में 30 रुपया कमाई है। अउ काय बोला? नहीं, कहाँ के हस? मैं इहेंच के, बिलासपुर के। त कोन किसान मन ला के देथे तोला? गाँव के मन, ओखर बाप मन ला के दिन, अब ओखर बेटा मन ला के देथे, ओखर नाती मन ला के देथे। त अतका दिन होगे तोला धंधा करत, त सब झन जानत हवय कि दादी ह बोइर बेचथे, त ओखरे में बेचना है। ला के देथे सब बोइर ला अपन घर के। अउ ये मतलब सब साफ सफाई करके पूरा वही में लाथे के? हमला करे ल पड़थे ना, तब तो 70 रुपया किलो पड़थे, 40-45 में ओमन करा लेथन, एक एक क्रेट फेंकथन। एमा देसी बोइर कोन है? एमन सब देसी बोइर है, ये देसी बोइर है, वो देसी बोइर। 50 के एक, 20 के एक है, 50 के तीन। छोटे नहीं है रे। ले लेना बढ़िया बड़े कहते हैं, 20 रुपए में एक ठो कहते नहीं। एक झलक दिखाया था। का कहते हो? अरे, ओला कैसे? वो काय, वो में रखाए थे ना? कैथा, कैथा। कैथा? काला कहते? खट्टा आथे, चटनी बनथे बढ़िया ओखर। कैथा घलो हवय, ओदे आजकल के लइका मन ला मालूम नहीं होही कि कैथा काला कथे, काबर के महूँ ल नहीं मालूम रही, एकरे वजह से पूछे ल पड़ गए। तो का है 30 के एक? 20 के एक है कैथा, 50 के तीन है। और किलो? किलो नहीं बेचन। वो किलो में नहीं बिका, पीस में बिकथे। 20 के एक ठो, 50 के तीन ठो। का, कैसन चटनी बनथे ओकर? बढ़िया जीरा, नमक, मिर्ची डाल के बना ना, बहुत अच्छा एक नंबर चटनी बनथे। तुमन बनाथा घर में? घर में अपन खाए बर बनाथन। हाँ, खाए बर हो। खाए बर बनाथन। अउ ओला ला के बढ़िया ओला एग्जांपल टाइप के रखे कर ना, चटनी बना के कोनो कस्टमर जैसे। मेहनत नहीं करूंगा मैं। ओकर एक्स्ट्रा पैसा लेकर? नहीं देवाय। देख, का बोइर हे, बड़े बड़े दिखत हे ना? वो एप्पल बोइर हे। दिल्ली वाला। हाँ, एप्पल बड़े, सेव बोइर हे, सेव। हाँ, अब ओकर कै रुपया किलो हे? ओकरो 100 रुपया किलो हे। बने मीठा सेव? खा के देखना। दे मोर दिमाग लेके खराब। ओखर चटनी बनाए के प्रोसेस ला बता ना 1 मिनट। ओखर गुदा निकाल ले, ओला फोड़ ले, फोड़ के ओखर गुदा निकाल। आ गुदा निकाले के बाद में बढ़िया मस्त लहसुन, मिर्ची, जीरा डाल के पीस डाल। खट्टा खाना है तो रहन दे, मीठा खाना है थोड़ा सा शक्कर डाल दे, हल्का सा शक्कर डाल दे। भारी बिजी हवय। त सुन ना, ए बोइर के कतका मार्केट हे, कइसे लेवइया आथे? हाँ, बहुत आथे। का बोलथे वो? क्या करूंगी मैं लकड़ी को? नहीं है मेरे पास पैसा, नहीं है भाई, नहीं है, नहीं है। मेरी माँ, मत मांगा कर तू मेरे से पैसा, मेरे पास पैसा नहीं रहता। अब एक बार दो बार तेरा चला दी, तू एकदम धंधा ही धर ली है। कोन हे? जमादारी। पैसा दे के थे। अरे ऑटो में जहाँ मैं कबर दे और धंधा है, वो ऑटो में जाही, मैं पैसा दे वाला। हाँ, त मैं कहत रहेंव, ये बोइर ह के बढ़िया मार्केट हवय, आदमी मन आथे, लेवइया आथे। आथे, आथे। हाँ, सुन ना, होता है तो जानत होबे। पहिली का करन, बोइर ला सुखसी करन, घाम म सुखोवन एकदम कड़कड़ात ले, तहन ले बारिश उरिश के समय आवे त ओला गुड़ म या पाक डाल के बनाथन ना। का कथे ओला? वो लबदो कहिथे ओला। हाँ। लबदो, लबदो, लबदो कहिथे। आजकल बोइर के अचार कहिथे ओला। हाँ। हाँ, बनाथन तो। पहली बढ़िया बना ना? आज भी बनथे बढ़िया। आज तो बोइरे कम हो गया है। नहीं तो ये सब रहिथे तेला का करथन? अब ये बोइर आना बंद हो जाही, ताजा बोइर, तो वही ला बनाबो। ओ रहिथे, ओखर पाउडर भी रहिथे, बुकनी, बुकनी। हाँ, हाँ। हाँ, ठीक है, ठीक है। तो मैं का था? हाँ। पहली जब हमन स्कूल जान, लइका रहन छोटे छोटे, त स्कूल ले छुट्टी होवय तहन भागते भागन पेड़ ला, बोइर पेड़ ला, हाँ, खुद तोड़ के खुद खान। अब वो तो सब नंदा गए, वैसन तो अब आजकल के लइका मन तो निपोर जानबे नहीं करे। अब अभी के जो लाउन छोटे छोटे लइका है, वो मन तो बोइरे ल नहीं जाने। वो तो अब 2 साल बाद में हू खतम हो जाही, बोइरे नहीं मिलही। वही तो। हाँ। पेड़ मन अतका कटा गे हे। सब पेड़ कट गए, जमीन मन बिक बिक गए हैं, रोड के पेड़ कट गए, त तोर बोइर, कैथा, अमली, ये कुछ नहीं मिले। हाँ। ये सब नंदात जात हे अब। अब पहली एक ठो अमली आवे, एक ठो अमली होथे खट्टा वाले, गंगा अमली। आही ना लाथन तखतपुर ले। हाँ, आथे ना? आथे। और हाँ, और बेचथे। अब का है, महंगा है, महंगा है कहिथे, ओती ओती ले सामान लाके बेचे बर पड़थे। मिलत हे त ठीक है, नहीं मिलही तब वहू सब नंदा जाही। अउ कुछ बता ना। अउ काय बताऊं, बता ना, काय पूछबे? ये दे, अब तो बोइर के लद्दो बन जाथे, बोइर के रोटी भी बनथे, बोइर के पाउडर भी बनथे, गुड़ा भाजी में डार दे बढ़िया, ऐसे रांध के खा ले, है ना? बोइर है बहुत चीज है, बोइर खा ले पेट साफ होथे, बोइर खाना चाहिए। हाँ। हाँ, बुजुर्ग मन ला बिल्कुल बोइर खाना चाहिए, एम पेट साफ होथे। जैसे बिही में होथे, वैसे बोइर में होथे। तैं खाथस? हाँ, मैं खाता हूँ। तो तोर पेट बने साफ होथे? हाँ, दिन भर एक ठक, दू ठक कर करके बक्का तक खा लेथों। त बेचत बेचत मन नहीं भरे एकदम, वही वही सुगंध सुगंध ला सूंघ सूंघ के? भरथे त कैसे करबे, अब वो धंधा है तो। नहीं, खाए बर कहा था वो, खाए बर। अरे, अब एक ठक, दू ठक मुंह में डारते चला। मुंह नहीं भाव, मुंह तो नहीं माने ना जीव हर। आय, मुंह पंछात हे, जेला बने देखबे, खाबेच करबे ओला, हाँ, के नहीं खाबे? शर्मा मत भाई। नहीं, नहीं, मैं नहीं बनाया। का, एला का करत बस बता। इसको पाउडर बनाना है। पाउडर? का काम आथे वो? पाउडर वो सब कोई ले जाते हैं ना भैया। ये बोइर के पाउडर ले? हाँ। का काम आथे ये? इसका रोटी बना के खाते हैं। अच्छा। ओकर गुठलू घलो? नहीं, गुठलू पूरा निकल जाही पीसे से। अच्छा, हाँ, ठीक, ठीक। और एकर का रुपया रेट हवे, अलग से बेचथे एला? कितना? 400-500 रुपये किलो। पाँच, देख तो देख, तेला दीदी ह इसने ये देख कूटत हवय एला, रोटी बनाए काम आथे। अब 500 रुपये किलो में बिकथे ह। ये कतेक टेस्टी रहथे वो? पूरा खुशबू निकल जाही भैया, पूरा एकर छिलका के बस मीठापन रही। हाँ। रोटी में काम आथे। तो तुमन बनाथा हो? हाँ। अउ बोइर के कतका रुपया किलो हे? बोइर ह पाव 30 हे, आधा किलो 50। कै प्रकार के बोइर हवय तोर में? दो तीन प्रकार के हे, एक हरा, सूखा, लाल। अउ दो ह अमली हे? इमली 30 रुपया पाव। पाव? 30 रुपया पाव, अउ ये आधा किलो के 60 रुपया, 1 किलो, 120 रुपया किलो। हाँ। कस्टमर मन हवय बढ़िया पहली रही। हाँ, बढ़िया है भैया। अउ तोला कै साल हो गए बेचत हे? मैं अभी 3-4 साल है, मोर आदमी बैठथे ना। हाँ, बहुत साल हो गए। ओ दादी ला तो 50 साल हो गए। हाँ, ओकरे बेटा है ना, छोटे वाले मोर आदमी है। अच्छा, त ओकर बहू है? त सीधा सीधा कह दे, ओकर बहू कहिके। ओकरे बहू है। हाँ। अब वो अलग भी लग रहा था का? सब अलग अलग। फैमिली मैटर जानथस भैया, नहीं पटे, तो सब अपन अपन बर हैं अलग अलग। तो तुमन कै देरान जेठान है? दो झन। तैं बड़े? छोटे हूँ मैं, वो तो बीच में बैठे तेन है बड़े। अरे, ये तोर जेठानी है? बड़े भैया अभी खाना खाए गए हे, ओकर लड़का है। त जैसे तुमन पारिवारिक मामला कहत हस, त एके में धंधा पानी करत हस, त कुछ बात विवाद ला लेके विवाद थोड़े होथे? नहीं, अपन अपन बर बेचत हन भैया। त वो जैसे तो चिल्हर के जरूरत रहिसे तहीं देहवा जब। हाँ। ओतका सहयोग होत रहिसे? होत रहिथे, हाँ। तोर सहयोग करथे? नहीं कर। देख। कम है, लेकिन मैं कोखरो बर ऐसे नहीं ये करो, अपन तरफ से मैं नहीं ये करूँ, मोर ये हे कि जेन मोर मेर हे अगर मांगत हे, तो मैं दे देती। त देख, ए बहुत अच्छा बात बोलिस दीदी ह। जतका झन सास मन मोर वीडियो ल देखत होहा, अपन बहू के बिल्कुल सहयोग करे करा, बहू बस में सहयोग मत ले करा। एकर ऐसे कहना हवय, ये तो सहयोग कर देथे, लेकिन एकर सास ह एकर सहयोग नहीं करे। एके में मन बेचत हवय, अतका दिन हो गए, ओकर बावजूद भी। त सास मन बिल्कुल ध्यान देवा भाई, एक कोती सब जुर मिल के रहा। कैसे दीदी? हाँ। अउ कुछु कहना चाहत हस कस्टमर मन ला कि देवकी नंदन चौक में हमन लगाथन, जल्दी जल्दी आवा करके, बोइर के सीजन खतम होने वाला है? नहीं, ऐसे कुछ नहीं है, अब उनकर ऊपर है, देखत है, आत है, जात है, तो अपन ले लेथे, ओमा नहीं है कोई परेशानी। त बोइर के सीजन ह खतम होने वाला है अउ दीदी मन ह देवकी नंदन चौक म, मेन चौकेच म बोइर लगाथे। अब एखर में यहाँ चार पांच प्रकार के बोइर हवय, बहुत टेस्टी बोइर हवय। अउ जेन ला भी अगर बोइर खाना हवय दिल से, तो एमे आके ले सकत ह। अउ 30 रुपया पाव हवय अउ 50 रुपया के आधा किलो। त ए मन ह सब पुराना चीज हे। ए बोइर के कनेक्शन ऐसे हवय, भगवान अउ भक्त के जो रिश्ता ला एकदम गाढ़ा करे हवय, यही बोइर ह। माता सबरी ह भगवान राम ला अही बोइर ला खवाए रहिस, अउ ओहू म छांट छांट के, चीख चीख के, कि ये बोइर मीठा हे कि नहीं हे करके। त ओ आदि अनादि काल से चलत आत हवय परंपरा ह, जेन अब धीरे धीरे लुप्त होने वाला है। गिने चुने गांव म पेड़ बचे हवय, गिने चुने बोइर बचे हे। आजकल के लइका मन तो बोइर का होथे तेला जानबे नहीं करय। त अपन घर के जो लइका हे, ए पीढ़ी छोटे छोटे लइका, ओहू मन ला बतावा कि बोइर ए, देखावा, नहीं तो बाद में अगर लइका मन पूछी कि पापा बोइर के पेड़ काला कथे, तब सीधा वो गूगल में देखाहा फोटो में, अउ ऐसे तो पेड़ तो देखाए नहीं पावा, काबर के पेड़ मन पूरा कटत हवय। त ए ह हमरो बचपन के आज मैं देखे हंव, मैं नाहकत रहेंव त जब हमन लइका रहेन त स्कूल ले जब छुट्टी होवय त एकदम बैग वैग ला छोड़ के, कापी किताब ला छोड़ के खेत खार कोती भागन बोइर के दिन म, अउ बोइर टोर टोर के खावन। त अब हमू मन ला बहुत मुश्किल से बोइर खाए ल मिलथे, काबर कि हमर गांव तो बोइर के पेड़े नहीं बाँचे हवय। हमर गांव सही में बोइर के पेड़ नहीं बाँचे हवय, मैं जाथंव त एक भी बोइर के पेड़ नहीं है। अब पहिली रहिस दू चार 10 ठो खेत खार म, ओहू मन सब कटा गे हवय। तब हमला तो इहें ले के खाथन, अगर खाए के मन रथे त। त अपन लइका मन ला टेस्ट करावा, आजकल के लइका मन नहीं जाने ये सब चीज ला।